हम स्वर्गीय पंडित धरीक्षण मिश्र भोजपुरी कवि के पौत्र हैं। वहाँ कुछ छंद हम अपने सवन का सामने प्रस्तुत कर चाहत बानी। एगो कविता के शीर्षक बा पेटू पाँव। एक जना मेहमान रहले तो जब वो आवस तो 10 दिन से कम में ना जास, तो उन्हीं का ऊपर ये बाबा कविता लिखले। उनका आइला पर, मेहमान का आइला पर मेजबान के का हालत बा एक वर्णन इनमें कइल बा। आ इनमें जमक अलंकार के बहुत बढ़िया उदाहरण बा जौन देखे लायक बा। सुनी सब है। आगमन सुनी आगमन में सुलगी जात, आगमन सुनी आगमन में सुलगी जात, भाग मन भाग ई अभागी चढ़ी जात बा। आगमन सुनी आगमन में सुलगी जात, भाग मन भाग ई अभागी चढ़ी जात बा। लागे प्रणिपात पविपात का समान, और पूछें कुशलात कुशलात गड़ी जात बा। लागे प्रणिपात, जब प्रणाम करते हैं तो लगता है बिजली गिर रही है। लागे प्रणिपात पविपात का समान, और पूछें कुशलात कुशलात गड़ी जात बा। आसन जमौला पर आस न रह जाला की, आसन ई डोली असन देते पड़ जात बा। आसन जमौला पर आस न रही जाला की, आसन ई डोली असन देते पड़ जात बा। आसन जमौला पर जब वो बैठ जाते हैं तो यह उम्मीद नहीं रहती है कि ये जाएंगे, तो अंततः भोजन देना ही पड़ता है। तो आसन जमौला पर आस न रही जाला की, आसन ई डोली असन देते पड़ जात बा। कारण बा इहे घर कारण पार लागत बा, कारण बा इहे घर कारण पार लागत बा। पारन का हेतु भाग ऐसे लड़ जात बा। कारण बा इहे घर कारण पार लागत बा, पारन का हेतु भाग ऐसे लड़ जात बा।